भिलाई स्टील प्लांट के सहयोगी इकाई नंदिनी माइंस यानी नंदिनी खदान के वार्षिक खदान सुरक्षा पखवाड़ा के तहत आज अलग-अलग तरह के सुरक्षा संबंधी कार्यक्रम के आयोजन करे गिस। यह मौका म खदान सुरक्षा निदेशालय बिलासपुर और रायगढ़ के तत्वावधान में कोयला खदान बिलासपुर परिक्षेत्र, नंदिनी माइंस, चूना पत्थर, अलग-अलग खदान के इकाई डहार ले जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। एमा निजी क्षेत्र के संयंत्र के पदाधिकारी मन घलो शामिल होइन। ए मौका म नंदिनी विद्यालय के छात्र मन खदान से सुरक्षा के उपाय पर आधारित नृत्य नाटिका और नाटक प्रस्तुत करिन। संगे संग रंगोली के माध्यम से भी खदान के सुरक्षा के बारे में लोगन मन ला जागरूक करे के प्रयास करे गिस। कार्यक्रम के समापन मौका म पौधारोपण करे गिस। ए मौका म नंदिनी खदान के सहायक महाप्रबंधक डीएन रस्तोगी ह किहिन कि खदान के सुरक्षा से ही उहां काम करने वाला मजदूर मन के जान माल के रक्षा हो सकत हे। कोई भी आधुनिक खदान या औद्योगिक इकाई में कर्मचारी मन के सुरक्षा के उपाय करना सबले पहली प्राथमिकता के काम होथे। कार्यक्रम में अलग-अलग खदान क्षेत्र के अधिकारी मन घलो अपन विचार ला रखिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।